वा, वा। हो, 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 हो। करतानी भजन के होत नाही। हा, वा। रुढिया दोन्ही रे, साहेबे दोन्ही रे। हा, वा। कोण वंदन हमारो बारोबार परसण। दोन्ही रे। कोण वंदन हमारो बारोबार। परसण दोन्ही रे। हे प्रभु, दिलेलो देणा परमात्मा तुझी, कळसूत्रे तार हातेम दोरी छ। हा, वा। हम तो निमतेर पतंग छा भाया। वा, वा। पण दोर तार हातेम छ रे भाया। हा, वा, हा, वा। ई हमारो जे कार्य छ, हा। ई कार्य पहिली तरी लेजावो तू छी परमात्मा, वा। तारे बिना वाली कोई छेनी, वाली कोई। करतानी बुझ कोनी, ए मारी छोरी, मारी भाया बतलायो। हा, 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 हा। ए मारी छोरी, आज मारी भाया बतलायो। ए मार बोलो करू नजीव तो बरायो। बोला, बोला। दोन्ही रे, साहेबे दोन्ही रे। बोला, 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 बोला। ए मारी छोरी, मारी भाया बतलायो। ए मारी छोरी, मारी भाया बतलायो। ए मार गोवे करू नजीव तो बनायो। आदो, आदो नी रे, भाई, दे दो नी रे। संत महात्मा वरून किती प्यारे भाईयो। वा, वा। विश्वासम फलदायकम, हा, वा। न विश्वासम नाशम नुसम। शाबाश। भाव श्रद्धा विश्वास असो कडवला, हा, वा। सेवा भाया पाव, सेवा भाया। करतानी सेवा बापून प्रार्थना करतानी, हा, वा। चालू भजन सुरू, चालू भजन सुरू। वा, वा। ओ तो हाक मारू सगुणा बावरे। भाईयो। वा, वा। पहिला नंबर शारदा, दुजा नंबर गणेश। हा। तीजा नंबर माता पिता। चौथा गुरु का उपदेश। चौथा गुरु का उपदेश। वा। करतानी संत ज्ञानेश्वर महाराज वर्णन कीधो, श्री गणेशाय नमः, ओम नमो ज्याध्याय। हा। वेद प्रतिपाद्याय। वा। जे जे संसवेदात्मरूपा। शाबाश। देवा तुझी गणेशु सकलात्मती प्रकाशु। वा। म्हणून दासो अवधारी तोजी। शाबाश। करतानी प्रभु, हा। तम साधु संत ऋषि मुनी योगी जोगी पेले पणे मी प्रार्थना करे, प्रार्थना करे। करतानी तोन प्रार्थना करा बिना हमारो कर्या सिद्धीन जावलो छेनी परमात्मा। हा। करतानी गणरायन शब्द सुमनेती प्रार्थना करा। वा, वा। आणि चलो भजन शुरुआत करा, शुरुआत। करतानी संत महात्मा वर्णन कीधे। हा। करतानी भजन कच भिया। ए भोलेनाथ पिता गया रे। ए बरना देव नायक रे। ए भोलेनाथ पिता गया रे। ए भोलेनाथ पिता गया रे। करतानी भजन करो भोलेनाथ पिता। हा। गायन रेगो गाता रे। वा, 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 वा। ब्रह्मांडेरो नायका, ब्रह्मांडेरो। करतानी उत्पन्नी भोलेनाथ पिता गायन रेगो। प्रभु, तारे कन 14 विद्या 64 कला छ। अच्छा, अच्छा। 14 विद्या 64 कलारो देव परमात्मा तू छी। हा वा। प्रभु, हा। ये 14 विद्या वा, वा। आणि 64 कला माईती एक जर कला मनक्यार आंगी वेगी रे भिया। हा वा। मनक्या चार राष्ट्र फररे। फररे, फररे। हा। हा वा। तरी परमात्मा तोन ध्यान कररे, त्या ध्यान कर। करतानी उत्पन्नी, शाही शास्त्र 18 पुराण। परमात्मा। करतानी तोन साधु संत ऋषी मुनी योगी जोगी पेले पाणी प्रार्थना करे, प्रार्थना करतानी ओ गणरायन शब्द सुमनेती प्रार्थना करतानी चलो बंदे शुरू, चलो बंदे शुरू। करतानी 40 पहामेन कनेती प्रेमदेव हमारो भेनोई रुस्तुम चंद्रू नाईक पवार, रेवाळ लक्ष्मण नाईक तांडा, ये हमारा भेनोई समिती 51 रुपया पारितोषिक, धन्यवाद, धन्यवाद। वाह। अगला बोनी बच्चा कोनी को। हा। पण मतलब सर छ हमारो सर रेगो म्हणजे हमारो भजन वेजाव सर। हा। हा, ई विश्वास रमण राम भाऊ। हा नी। हा। हा। हा, दो तीन भजन बोले महाराज हमार मस्त वेगे। हा। तो मतलब मारे वेळेस बोनी बच्चा खातो खुलचक न खुलचक। हा। हा, करतानी हमारे पवार साहेब समिती हमारे झिलकरी जोडीने 51 रुपया पारितोषिक, धन्यवाद, धन्यवाद। वाह। उन सेवा भारा आशीर्वाद देता भारा आशीर्वाद। हा। चालू बंदे शुरू, चालू बंदे शुरू। करतानी आज घरे माईती बापू चले गोरा। हा, वनी। हा? हा। करतानी संत महात्मा वरून किदे। स्वामी तिन्ही जगाचा। येना भिकारी। आई बापा बिना भिकारी रा। वा, वा। खरे तर याडी बाप जुगाव याडी बापेर सेवा करो। करो नी। याडी बापे बिना भगवान गती छेनी, भगवान गती। हा, करतानी साधु संत ऋषी मुनी योगी जोगी। हा। ये पृथ्वी तले बा। वा, वा। मनक्या खरे तर याडी याडी बाप छ। अच्छा। जे बेटान याडी बाप भगवान कळगे ना। हा, वा। वोन काशी जार गरज छेनी। हा, तिला जार गरज छेनी। वोन मथुरा जार गरज छेनी। हा, हा। खरे तर याडी बाप घरे माई छ। घरेम छ। याडीर दीपक बापेर दीपक ये चार धाम आपणे घरे माई छ। आणि जे बेटान चार धाम कळगे। हा। वोन भगवान मळगो भगवान। हा, वसंतराव कुंडलिकराव पवार, ये हमारा पवार साहेब समुती हमारे झिलकी मंडळीना 21 रुपया पारितोषिक। धन्यवाद, धन्यवाद। उंदून सेवा भर आशीर्वाद देता, भर आशीर्वाद। चालू वंदन सुरू, चालू वंदन सुरू। करतानी भजन कच भिया, करतानी भजन। याडी बापेरो रे, याडी बापेरो। भारी मोठो झाले उपकार, उपकार झाले सराय। सर्व देव झाले भगवान, उंदुरी सेवा करे सराय। सर्व देव झाले भगवान, उंदुरी सेवा करे। वा भाई। 40 साहेबराव पुंडलिक पवार, ये हमारा पवार सर, ये हमारा पवार सर समुती हमारे झिलकी मंडळीना 51 रुपया पारितोषिक। धन्यवाद, धन्यवाद। उंदून सेवा भर आशीर्वाद देता, भर आशीर्वाद। वा। जे देरे उंदून सेवा भर आशीर्वाद राम भाऊ। हावनी। जे देरे कोनी जान जान खिसे मात घाले उंदून याडी समकी मातार आशीर्वाद। वा, वा, वा। आणि चालू बंद सुरू, चालू बंद सुरू। वा, वा। अबे तो हमारा हरिभक्त पारायण। हा। ये तांडेर हमारा, वा, सचिन महाराज। हा। हमारा महाराज राजू महाराज, सकाराम महाराज। हा, हमारो हरिभक्त पारायण सकाराम महाराज, हमारे सकाराम महाराज झिलकरी, हमारो सचिन भिया, राजू भिया। हा। हा, ये सुंदर वर्णन किदे। वा। करतानी, हा, हमारा सचिन महाराज केरतो रे हेटेती भिया। हा। हा? केरतो। याडी बापे बिना भगवान कदी छेनी रा। छेनी, छेनी। संत महात्मा वर्णन किदे, याद है तो आबाद है। नहीं तो बर्बाद है। भूल पड़े सो बर्बाद। हा। खरे देव याडी बाप छ रे, याडी बापेर सेवा करो, याडी बापे बिना भगवान कदी छेनी, भगवान कदी। पण याडी बापे चाल सुरेम जाय रे भिया। हावनी। हाव। हाव। करतानी वो याडी कार्य काई किदे? नवमीना। याडी पेटे बरगाई। जन्मे लाल गोदा दुनिया बताई। अरे देवा घरे बाबा जन्मारो रे। करतानी, याडी 9 महिना 9 दन पेटे मगाई जन्मेन लातानी। वा, वा। दुनिया बताई रा। बताई, बताई। वो याडी बापेन अनंत कोटी उपकार छे, अनंत कोटी उपकार। हा, सुभाष प्रभू पवार, ये हमारे सुभाष भाऊ समिती, हमारे झिलकी मंडळीना 11 रुपया पारितोषिक। धन्यवाद, धन्यवाद। हा, और साथोसाथ विष्णु काशीराम पवार, राहणार लक्ष्मण तांडा, ये हमारे पवार साहेब समिती, हमारे झिलकी मंडळीना 21 रुपया पारितोषिक। धन्यवाद, धन्यवाद। आणि रंगराव धोंडबा पवार, ये भाऊ समिती 11 रुपया पारितोषिक। धन्यवाद, धन्यवाद। हा, मधून सेवा भर आशीर्वाद देता, भर आशीर्वाद। याडी सामकी मातार आशीर्वाद। चालू बंद सुरू, चालू बंद सुरू। हा, परसराम तुकाराम पवार, ये हमारे पवार साहेब समिती, हमारे झिलकी मंडळीना 21 रुपया पारितोषिक। धन्यवाद, धन्यवाद। चालू बंद सुरू, चालू बंद सुरू। करता याडी 9 महिना 9 दन पेटे मगाई जन्मेन लातानी तो दुनिया बताई रे भिया। वो याडी बापेन अनंत कोटी उपकार छ रा। हाव। याडी बापेर जर पगेर चप्पल वेगे नी भिया, तो याडी बापेरो ऋण फिटेवाळो छेनी, ऋण फिटेवाळो। पण याडी बापेर सेवा माई। हा। याडी बापेन पाळणेम झुला मत रा। वा। याडी बापेन पाळणेम झुला मत। आहा। पण रोज परभाती याडी बापेन केदा, याडी बाटी खादी कोनी? बा बाटी खादो कोनी? वेगी तार सेवा रे भिया। हव। हा? हा। करतानी उच कोनी? सुखे दुखे करतानी याडी बापेर सुखे दुखेम ध्यान दीजो भिया। हावनी। हा? हाव। याडी बापेर सुखे दुखेम ध्यान दिनेनी भगवान। हा। सेवा भाया लाल बणो केती रे राम भाऊ। केती बणो। सेवा भाया गौजरेन सेवा कीधो। कीधो। समाजेन सेवा कीधो। कीधो। याडी बापेर सेवा कीधो करतानी सेवा भाया लाल बणो रा। बणो, बणो। तमेन जर लालच बणजारी वे, हा, तो याडी बापेर सेवा करो रे, याडी बापे बिना भगवान कदी छेनी, भगवान कदी। करतानी बापू चले गो, करतानी संत महात्मा उनके आया वैसा जाएगा, राजा रंक फकीर। वाह। कितने सिंहासन चढ़ बैठे, कितने पहरे जंजीर। वाह। कवडाई मनक्या धनवान रो, कतराई गरीब रो, हाव, विद्वान रो, हा, एक दन सेन छोडतानी जावं लागत। करतानी शेवट नानकस भजन बोलताना आपणे कार्य पूर्ण होता। करतानी भजन कच। हा। छोड जाणो छे। करतानी भजन केरो, छोड जाणो छे। बोल, बोल। जीव चार दनेरो पामणो छे। करतानी जीव चार दनेरो पामणो छे, सर्व संत महात्मा किती प्रेम घ्यावा, प्रेम द्यावा। हा। प्रेम हा जगाचा विसावा। शाबास। करतानी टाइमेरो बंधन छे भिया, मारे पुरता वेळ वेगी असो जाहीर करू छु। हा। हा, ये बापूरो नानक्या बेटा रमेश धोंडबा राठोड, ओ बापू सामुती 21 रुपया पारितोषिक, धन्यवाद, धन्यवाद। उंदून सेवा भायार आशीर्वाद, जेता भायार आशीर्वाद, बेटी मंडळी सामकी याडीर आशीर्वाद आणि मारे पूर्ण कार्याने तो पूर्ण आनंद छो।